वंदना से पहले धुन बतावल जरूरी नहीं है, लेकिन कुछ लोग यही उधेड़ बुन में दिमाग खपाई जी कौन धुन है, इसे आधा बता दिया जाता, आधा बना मन समझे के बाद। फिल्म के गीत रहे, अरे कोई तो सुन ले मेरे बुढ़ऊ दिल की पुकार किस्मत वालों को। यही तो हमनी के ही ठाट पर माता रानी से कहे के बाद, बीड़ा वाली मैया महिमा अपार मन के मंदिर में। अरे बीड़ा वाली मैया महिमा अपार मन के मंदिर में घेरले बा अगमया मन के मंदिर में हाय घेरले बा अरे बीड़ा वाली मैया राउर महिमा अपार मन के मंदिर में। माई जे के गांव के लोग कह दे रहे जे पागल ह, जे के जवार के लोग कह दे रहे जे बेहुदा ह, जे के जिला प्रदेश देश के लोग कह दे रहे जे बेवड़ा ह, चोर ह, डकैत ह। अरे महा फालतू ह, ये कौनो काम के ना ह। मन में आस्था हृदय में विश्वास लेके तहरा चौकट पर अपन मूड़ी पटकलस त जमाना के सबसे धनी सबसे सम्मानित आदमी भइल। ऐसे स्वर्गम सितारवा के तार झक झोर दो, गीतिया में हमारा मधुर रस भोर दो। बचवा के दे दो मैया, बबुआ के दे दो अपना ममता दुलार मन के मंदिर में। बबुआ के दे दो अपना ममता दुलार मन के मंदिर में। घेरले बा अगमया नाम जेकरे दया से हारमोनियम ढोलक झाल करताल जब एक स्वर में बाजेला तो संगीत होला। तनकी से तहार दया दृष्टि गड़बड़ा ले तो माइक गड़बड़ हो जाला। बोलबो कुछ बोला जी कुछ। दूसरी लाइन
अखिया कयसिया अचरवा से पूछ दो देखे बरदान माई पिठिया तू ठोक दो अखिया कयसिया अचरवा से पूछ दो देख बरदान माई पिठिया के ठोक दो जागो जागो है जग जननी जागो जागो है जग जननी जग जग है जग जननी को तो बेड़ा पार मन के मंदिर में अरे जग जग है जग जननी को तो बेड़ा पार मन के मंदिर में घेरले बागम अन्हार शंभुनाथ भाई प्रदेश में देश में बहुत पार्टी है समाजवादी पार्टी भारतीय जनता पार्टी बहुजन समाज पार्टी भारतीय सुहेल देव पार्टी अपना दल काकरोच जनता पार्टी हमनी का गावे बजावे वाला भी अपन अपन पार्टी बनौले हैं हमनी के पार्टी खातिर बनौले बने जे के कितना निमन से रौरा महिमा के वर्णन कर ले सामाजिक चित्रण कर ले वीर रस गा ले हम कमना पार्टी के हैं जय जय खाले जा तू भैले अरे स्वर्गवा के बासी राज विजय मितवा के कोटता उदासी तेजन सिंह तोहरा पर बाटे सगरो दारो मदार मन के मंदिर में है अरे घेरले पर अगम अन्हार